ना बता, यो के कोई मतलब होया? मन में आवै जद्दे धमकी दे दे हैं, घर तै काढ देंगे, मार देंगे। अरे माँ बाप ही तो मर रहे हैं म्हारे, हम तो जीवै है। कोई भाई ना है, पर ना मेरा भाई है, मेरा भाई। ना, मैं आज बना दूंगा भाई रे भाभी। कड़े जाओ? कड़े जाऊं था? अरे तू मेरी बहू ने के के कह के आई, तेरे शर्म लिहाज कोनी के? और थम आज तक कालोगे, हैं? देवर, लुगाइयां की बातां में घणा ना आया करे, इसका तो दिमाग चाल रहा है। तेरा चल रहा है। लुगाई तो तू भी है, तेरी मानूं इब। नू कोनी कहंदी मैं मानो, पर घर में लड़ाई होंदी रहे, थम बीच में ना पड़ो म्हारे, हम आप्पे लड़ लेंगे, आप्पे राजी हो जाएंगे। ऊपर तै ना पड़ रही है जो इसकी साइड नहीं लूं, ब्याह के ल्या रहा हूँ, और थम इस तै सुनाओगे? इतने बड़े ना होए हो, थारे माँ बाप तो सर पै कोनी, म्हारे टूकां पड़ो, और फिर हमने ऐंठ दिखाओ। बस देवर, बहुत हो ली है, इब और नहीं। पैदा हम भी कर राखे हां, म्हारा भी कोई धणी धोरी है, नू ना डोलती मैं। अरे न्यू ही डोलो थम धणी भी, टूकां के बिसर। अरे भाभी, घणी हो ली है, आज तै काल हो जाएगी, बता दी है। ये पहले खून मांगण लाग रही है, थारा खून नहीं। गर्दन तार दे फेर, खून इसकी मांगे तो। क्यों तार दे? उतरेगी तो आज तेरी। क्यों? सुणे के? यो क्या कर दिया? तेरा दिमाग खराब हो गया के? तेरा भाई है यो। यो मेरा भाई कोनी, यो मेरा सबसे बड़ा दुश्मन, दुश्मन था मेरा यो। सुणे के? सही हो गया। उठो एक बार। यो काम सबसे बढ़िया आज होया है। मरण तो तन्ने होया था, पर जो तू नू कहते ना, मेरा धणी है, धणी है, आज तो ना रहा यो तेरा धणी। समझ में आ गई तेरे? के बकवास करण लग रहे, तुमने क्या कर दिया? छो छो में। जे मारनी थी तो मेरे मार देता, इसके क्यों मारी है? बेबे, यो मारना ना चाहता, बस खाली धमकी देवै था, गलती तो लागी। लेके चलो ना इसने डॉक्टर को। किते? डॉक्टर तो लेता ना, गलती तो लागी ना थारे पे तो। सुना है। अच्छा। तमन्ना। दाऊं ओ सो आज मैं, और तेरी या मरण वाली ख्वाहिश है ना, अधूरी रहगी। मर तो यो गया। ना बेबे, इसी कोई बात कोनी, छो छो में गलती तो लागी। एक बार चल डॉक्टर, खा लो एक बार। आज तै लिया जमीन या जायदाद, जो हक इसने छीन राख्या था ना मेरे तै, आज तै वो मेरा है। अरे इसने किमे ना छीन रखा था, तू एक बार मुंह तो खोलता, हम तन्ने दे देते, हमने कोनी चाहिए। मुंह खोलण नै मैं भिखारी हूँ के जो थारे पे मांगता? हक लेणा हो है मन्ने, ठीक है? चलो एक बार डॉक्टर धोरै ले चलो ना। चुप हो जाओगी के? एक लाश तेरी भी बिछेगी अड़े। एक बार तो उठो। एक बार उठो। ठा लिया यो राम ने। ये टेंशन ना लेवे। भगवान तेरे बरगा भाई देण तै बढ़िया ना देवे तो सही है। माँ, देख ले तेरे लाल ने, के बिघन बो दिया यो। मन्ने नू ना कही थी कि जान तै मार दिए, मन्ने नू कही थी खाली बस धमकी दे दियो, डरा दियो उसने। ये तो शुक्र है माँ कि मेरे कहण तै वो मेडिकल में एडमिट करवा दिया। मेडिकल में क्यों भेजे थे तुम, हैं? और जे वो जी गया तो बयान दे देगा कि कैसे? माँ, जी लिया वो तो, उसे टाइम मर लिया था। म्हारे इसी जगह रखी थी, वो तो ठंड आने देख लिया था, मखा ठंडा हो गया। हॉस्पिटल में तो डै डै घणी तो इब जेल में जाणा भी दिखा है, इब जेल में भी जाओगे, मर लिया तो वो। वैसे जेल में क्यां खातर जाओगे? उल्टी बात काढ़ेगी अपणा मुंह में तै। माँ, इसमें उल्टी के बोलूं हूँ, यो तो सनक दिखण लाग रहा है, इनका हाथां तै आदमी मरया है, कोई जिनावर थोड़ी मरया है। चुप रह, माड़ा ढंग तै बोल दिया कर। इसतै बढ़िया माँ, इसतै ना बताऊं ना तो ठीक थी। ये तो रोज की लड़ाई थी, इब भी नुई लड़ाई चालणी है, बाद में भी नुई चालणी है। ठीक सै, इब होगी वा होगी। कर दी ना खत्म या लड़ाई, टेंशन नहीं कोनी लेणी इब तो तन्ने, तन्ने कोई बोलणी आया कोनी। कोई आवै ना तो चुप रहियो। हम बोले ना और खेर बिगड़िया ना, मैं आप देख लूंगी कौन जेल में जागा और कौन नहीं। ठीक सै, वो आगे का काम मेरा सै, मैं आपे बयान बदलवा दूं उस पे। ठीक सै माँ, मैं तो किमे ना कहूँ, मैं तो घर तै बाहर भी ना लिकड़ूँ। बस तुम चुपे रहियो, तू भी चुपे रहिए रे। ठीक सै। ठीक सै। देख लूंगा। स्याणी, तू हिम्मत राख, जब तेरा किमे हो गया ना, तो क्यां जोगे कोनी रहांगे। छोरी में तो दुख पहली पड़े गया, और तू नू करेगी, तो बता किस तरह पार पड़ेगी। इस तै फालतू भी होणा रह रहा के? सब किमे खत्म हो लिया। खत्म के? मेरी एक नहू की जिंगड़ी, मेरी छाती के लाग लाग कर मार मार के नू टक्कर रोवे। बेटी ने कित तै बटेऊ ल्या के दूं? के करां स्याणी, कच्ची कली कटगी। यार भगवान, इसतै आच्छी मन्ने ठा ले यार। हैं? तन्ने क्यूकर ठा ले? बता। आ तो मेरे जमाई की रही थी। था कोड, उम्र के हुई थी बे? बस उनके खेलण खाण के दिन थे। अरे मेरे एक बेटी रे, अरे मैं कुछ नहीं कर पा रही। मेरा ना भगवान भी सै ना, हमने किसे का बुरा नहीं करया, म्हारे गेल ए पड़या सै। बेरा कोन्या स्याणी, हिम्मत राख। के करां, होणी थी वा तो होगी, सबर तो कोनी आवै फिर। मैंने कहा, हे भगवान, किसे दुश्मन गेल्या भी इसा हाल ना करिए जिसा मेरी बेटी का करया। अरे के बिगाड़ा था उसने? अरे किसे का बुरा कोनी करया। चालबाज भी कोन्या मेरी तो, अगले भाई चालबाज। बेरा कोनी स्याणी, करम में के लिख राख्या सै अर के ना, के भगवान जाणे, बेरा कोनी। अरे जब तो क्या करे, जमीन जायदाद, पीसा धेला, अरे उनने के रोवां, रोणा तो माणसां का, जब माणस ना रहेंगे तो उनने कौन बरतेगा? अरे माणस सैं तो सब किमे सै धरती पे, अरे माणस ना रहा तो किमे कोनी। अर मैं तो छोरी की सोचूं सूं ना, बस मेरा तो दिमाग काम करणा छोड़ गया बस। यानी स्याणा मैं तो मरूंगी, मेरे तै कती नहीं रहा जा। ना स्याणी, तू ए न्यू करेगी। मेरी बेटी का दुख देख के मैं कती कालजा भर गया। तू के सोचे सै? मन्ने भी मेरा कालजे पत्थर धर राख्या सै। तू तो रो के कह दे सै, मैं रो भी नहीं सकता। सुणे के? कड़े बड़ रही सै तू भी? के काम करी? लाग रही थी रसोई में, वो थारे माँ बाबू जा रहे हैं ना, थारा जीजा मर रहा है उठै मोहकाड़। यो और खसमाना हो गया बिन काम का। खसमाना की बात या है, अगर वे उसने उरे ले आए ना तो मेरे बस की नहीं है, और ना मैं उसने इस घर में बड़न दूंगी। थमने बेरा है, मन्ने वा फुट्टी आंख नहीं सुहाती है। माँ बाबू बोझ हो रहे हमारे ऊपर, बिन काम ने इनका खर्चा को पाटता ने, ऊपर तै वा और आ जाएगी, खराब माटी हो जाएगी। तो ब्याह थे के ना घाली थी, फेर हो लिया लेवा तो उसी है, आगे आग ने पीछे पुला ने। देख न, मरे भी एकदम अचानक, और जवान सै, अच्छा भला, our new बणी क्यूकर सै? मर गया, मर गया, थम क्यां तै इतनी भड़क ले रहे हो? भड़क तै इस बात की है ना कि कदे ठा नहीं लिया उसने आपका गेल्या। इसे दानी है थारे माँ बाप। ना, ना, इसा काम तो क्यां ने करें थे, उरे ले आवेंगे। अब उन्हें बेरा है चीज का तो, उरे क्यूकर काम चलेगा, हैं? उठे तो सारा सौदा उसका, 12-13 किल्ले भी यहाँ सै, बढ़िया परिवार सै। हाँ, बस तो उनकी लेक सारे डट जाएगी, इस ढूंढ में किमे नहीं है ना, मैं चालती बनूंगी उरे, या फिर उसके और थारे माँ बाप के दोनों के धक्के दूंगी मार। बावली बात ना करे, ठीक सै? तेरे जा पाछे मेरे बेरा कौन सै, हैं? अच्छा, ठीक सै तो। हाँ। समझा दियो उन्हें, मैं तो कहूंगी थम गेल्या चले जाओ, और पर थम आप उठे जाके ना बैठे सै तासां पे। मेरा कोनी जाण का जी करे इसी जगह पे, मैं तो अच्छी जगह पे होके पार्टी साल्टी चला भी जा। मरे, मरे। अरे पार्टी शार्टी की बात ना थी, बात तो या थी, चले जाते तो बेरा पाट जा अर के बात होई के नहीं, 70 बात दाबेंगे वे दोनों के दोनों असली सैं। इतनी बात के फूट जाण दे बाण है। आप बता देंगे, ठीक सै, तै घणी भड़क ना ले, थोड़ी चाय बना ले बढ़िया ही। और क्यां खातर टेंशन लिया कर इतनी, 3 बज रहे सैं। टेंशन तो होणी है ना, नाले हैं दोनों के दोनों मेरी जिंदगी में। बेटी, क्यों रोवे तू? हाँ? मन्ने भी देख ले ना, मैं भी तो क्यां के सहारे जीऊँ सूं। रो ना, रो ना। तो के करूँ माँ, और मेरे बस का भी के है? भगवान ने मेरे दुख ही दुख लिखे हैं। एक आदमी था, वो भी खोस लिया। ये मेरा के रह गया माँ? ए, क्यों नहीं, मैं रही, संदीप रहा, सुनीता रही, हम तेरे गैल खड़े हैं बेटी, तू माड़ा मन ना करे, बस चिंता ना करे बेटी। यो सांझ का ढलता सूरज रोज याद दुआवेगा माँ। रो ना। मेरी जिंदगी क्यूकर बर्बाद हुई है। बेटी, पहले मेरी बात सुन, बेटी मेरी बात सुन, मैं तेरे तै जमा भी दूर कोनी, अपनी बेटी ने कालजे कै ला के रखूंगी। तू मेरी बहू नहीं, बेटी है, बस रो ना, तू अपनी बातें पर खरी रही ना, तो मैं भी अपनी बात पे खरी रहूंगी। बस तू आंसू ना ल्यावे, मासा भी दुख ना होण दे मेरी बेटी ने। दुख तो आपे ही हो गया माँ, अर देख के करवा दिया आपने। आपने सारी सच्चाई का बेरा, थारा बेटा मारा गया है। एक बेटा बचाण खातर जो स्वर्ग में गया है, उस खातर झूठ बुलवा दी माँ। के बीतेगी उसका मन पे? जीते जी की हाय हाय है, मरया बाद में कोई अपना कोनी होंदा। अर इब इतना सब करना के बाद भी वे इसे के इसे ही हैं। न्यूए चीज बर्दाश्त करनी पड़ रही है। क्यों बुलवाई मेरे पे झूठ माँ, क्यों? बेटी, वो तो ना रहा जो अपना आगे है, हमने उसमें सब्र करना पड़ेगा। रही बात झूठ बुलवाने की, तो कई बार माँ इसी मजबूर हो जाए है, इसे फैसले लेने पड़ जाए जो मेरे समझ में ना आए। रो ना बेटी, तने क्याहें का दुख ना हो, बस हाथ जुड़ा ले बेटी, रो ना। ये सारी बात मन ने तसल्ली देण खातर होया करे माँ, बाकी आपने भी बेरा है मेरे में कितना बड़ा दुख पड़ रहा है। यो बेटी, इस दुख ते मैं गुजर ली, मन्ने भी बेरा है कि आदमी मरेगा के दुख हो है। या बात मेरे ते पूछे के तू, मेरे कानी देख के जी ले। बस, तू न्यू कर, खड़ी हो। चल उठ ले, तो तू आड़े बैठी रहोगी, तो न्यू रहोगी। अर मैं 1 मिनट भी दूर ना हूँ तेरे ते। सुनो के, के काढ़ आई वो मार के ना? नू के देखण लाग रहे हो? पागल हो गई तू? पागल मैं कोनी, पागल तो थम होगे। जरूरी थोड़ी था वो मारना, या मारनी थी। वो तो अपना आपने सारी जमीन नाम करवा देता अपने। सारी बिघन की जड़ तो या ही है। अरे पागल से के तू, मारूं तो मैं इसे था, पर वो मेरी आँख्यां का आगे वो आ गया और छो छो में वा तलवार उस कानी होगी। और ठीक से मर गया तो मरना था एक दिन। और वो मरो चाहे या मरो, फायदा तो अपना ही होया है। क्यां का फायदा? ये माँ अगर रोण लाग रही थी और काल माँ अपना काबू में कर लेगी फिर, और माँ बदल जाएगी जब कित जावांगे, है कोई ठिकाना? माँ ने काबू में ना कर सके, क्योंकि मन्ने माँ की कोख ते जन्म ले रखा है, अपनी खातर माँ कुछ भी कर सके है, ठीक है, ना कि उस खातर। अरे कोनी, मैं तो तन्ने कसूती समझदार मान्या करता, मैं मखा मेरे तो भाग खुल गए, इसी लुगाई आ गई। मन्ने के बेरा तेरे जमा ए दिमाग कोनी, छोटी सी बात होण पे तू बिखर जा है। बात सुन, लुगाई ते कितनी पावरफुल हो से, इतनी तगड़ी हो से, लुगाई ने तो महाभारत करवा दी थी। तो इब के चाहो, मैं महाभारत करवाऊं के? इब या बात भी मेरे ते कह दो, हाँ, तेरी वजह ते मारया है वो। कोनी। या छाती पर पड़ी, इसका के करना है? और के कहूँ सूं, मैं न्यू ही तो कहूँ सूं, मैं खामखा इतना समझदार मान्या करता, पर तेरी या चप्पल मोधी पड़ी, न्यू ही तेरी दिमाग तो है ना, यो दिमाग मोधा हो जाए तेरा। मेरे ते तो सुनाने की रहने दो, पर नू बता दो कि करना के है। करना यो है। गैस दबा तो दूंगी, फिर मन्ने यो डर लागे है, कदे माँ ना बदल जा। ले जी बे, माँ ना बदल जा, माँ ना बदल जा। है। माँ ना बदले, बस तू इसने अड़े ते इस तरह प्रताड़ित कर दे, इस तरह काढ दे, बस पूछ, जीना हराम कर दे, अपना आप लिकड़ जाएगी। इसका माँ रे बाप ने क्या तर टेंशन लेनी है अपन है, सारी हाण 24 घंटे दुखी रहा कर, तन्ने नौकरानी मिल गई एक, रोई जा काम करवाई जा, रोवाई जा काम करवाई जा, बस दुखी पाके एक दिन मौत भी मांगण लग जाएगी। इस घर ते तो विदा मांगे ही मांगेगी, न्यू कहेगी मार दो मन्ने। या बात तो तुमने ठीक कह दी, काम याद दिवा दिया। ये उससे धोरे जाऊं सीधी और काम करवाऊं बतेरी। रो ली नू कदे, रोया तो वो उल्टा कोनी आंदा, काम कर लिया अपना। काम नहीं, 24 घंटे ताने कसी जाई भी तने काम में की दिक्कत है। या घर ते जा काढनी है ना, तो ऐसी खराब माटी कर दे इसकी कि इनके पितर भी खीर नहीं खा। या बात तो थमने काम की बता दी। भाई बात यार दुखी करनी पड़ेगी। अच्छा सुख शांति ते रोटी खा ली तो इसका क्यों करेगा जी जाणने, आराम ते रहेगी फिर तो या। देख ले, तेरे तो आंगली तो मन्ने पकड़ा दी, ये पोंचा पकड़ा है कि घेटवा पकड़ा इसका, वो तेरे जड़ में ते हाथ ए काढने हैं इसके तो। अगर चलो। भाजदी दिखा बस, फिर तो अपना ही है सब कुछ। देखां कितनी समझदार हुई है तू मेरे धोरै रह रह के। टेंशन ना लो तुम। टेंशन मन्ने क्या लेनी, टेंशन तो जिब थी, या बयान नहीं बदला, और बयान इसने बदल दिए। इस पर नहीं लिकड़ी तो मैं घर तै काढ दूंगा इसने। रोणा धोणा हो गया हो तो माँ किमे काम कुम कर ल्यो, खड़े हो ल्यो, आए सो घर में बोल ल्यो, बतला ल्यो। ये रांडी रोवणे चले जांगे के थारे मरणिया मर गया? क्यां तै दीदयां नै फोड़न लाग रही हो? कुछ साल पाछे मन्ने ना सेवा करनी पड़ेगी। बोलती क्यां तै कोन्या? अरे तू किमे सोच ले बेटी। सोच राख्या रे माँ, कि इस घर में रोणा अपणा खिंडा दिया, सारे उल्टे लगाऊंगे इस घर में, एक भी सोणा काम कोनी होण द्यो, है ना? तू तो देख, बेटी का बटेऊ मरया है। पूरा मर रहा है, फेर वो आपका ठिकाने सिर मर रहा है, जाके रो आई ना एक बार। बेटी थोड़ी मरगी, ले लाडो फेर यो मर जा और खसम बतेरे तो घणे हैं उसने, उसकी चिंता मत करो। किसे ने कोई घणा कोन्या बेटी, ये सब कहने की बात होया करे। हर तरह तो न्यू चाहिए, अक मेरी ननद थी, अरे कुण सा घणी थी, एक तो थी या। थी कोन्या, सै, जीवे वा इबे, अर ननद सै तो के गोद में बिठा के खिला ली उसने। थी इतने थी, इब ब्याह दी आपके घर बार की हो रही है, विधवा हो चाहे मरो चाहे जियो, हमने के मतलब है? रिश्तेदार ढाल जाया है ना, बात खत्म। आए, न्यू मोह टूट जाया करे के? तो उसका धणी गेल्या मोह था थारा, हैं? रोणा तो इस तरह खिंडा दिया जणे बेटी का नहीं आपका लोग मर गया हो। जीवे है ना बाबू इबे, राजी रह फिर। मेरे घर में ये रोणा पेड़ा ना खिंडाओ माँ, सीधी बात सै, ठीक है ना? मेरा बर्दाश्त नहीं होंदे हैं। हाँ, ये पड़गी दल्लो माई बन के नू रह। तन्ने खुद चाहिए, अगर मेरा एक ननद है और आज किस विपता में है, कम तै कम उसका सहारा बन जाऊं। अगर उसका सहारा ना ला सको तो कम तै कम मुंह तै कह दो, अक हाँ, हम तेरी गैल खड़े हां। अर वा एकली है, वा बालक सै। क्यां तै? उसका सासू कोनी, देवर जेठ कोन्या, के कोन्या उसका, एकली क्यां तै वा? बियाबान में छोड़ राखी के एकली जो? अक बनवास दे दिया उसते, धणी ए तो मरया है, बाकी तो सब जीवे है ना। उसका तो बनवास ते भी भुंडा काम हो गया। तो उरे लेण की ना सोच ली, मात्र तब बता दी कदे उसने इस घर में लिया हुआ है। ना धक्के मार के काढ दूंगी तन्ने भी, तेरा लोग ने भी, तेरी टिंगरी ने भी, बता दी है। मेरा बर्दाश्त नहीं है। बेरा है, जब माँ ने दो पायां का ठिकाणा कोन्या, तो बेटी कड़े पां धरे थी। अब बस तो अपना ठिकाणा चाहवा है ना, चुपचाली रह इस घर में। ने कोई कौन सी इस घर में, मैं चाहूँ ना वे इंसान रहेंगे। और आंसुआं ने पूछ ले ठीक सै, के जो देखे गाल में तै लिकड़ जा, उसे का आगे भरल भरल लाग जा रोण खातर। तेरे किमे न्यारा नदी दा दुख ना लाग रहा, दुनिया का मरे हैं, तेरे ढाल तो सुन के सुने कोई ना करता। बेशरम। किसी ने सच्ची कही है, जब बेटी की माँ न्यू घिर जाए ना, जब कोई सहारा नहीं होता। अरे मन्ने सहारा कोन्या, मैं अपनी बेटी के के सहारा लाऊंगी? बुआई बक्का है, एक भी न्यू ना सोचते कि यो पहाड़ किसे पे भी टूट सके। उम्र भी तो हो, किमे हाथ पल्ले भी तो हो। इब उम्र थी उसकी, मीठा ना बोल सकते तो सांत्वना तो दे सके। ठीक सै बेटी, मैं तो न्यू भी ना कह सकती भगवान तेरे में करे जब मेरा पट जाएगा। खाई तो बार बार बस हो तब जो होगा मेरी बेटी के लिए देखी जाएगी। ए छमक छल्लो, बाहर लिकड़या। ये रसोई का पांडा छोड़ दिया कर कोड पर तो। घर बतेरा बड्डा है, उसमें भी काम है। काम ही कर रही थी बेबे मैं। के काम कर रही थी? बैठ के रोंदी होगी स्लैब के धोरै खड़ी होके, और तो कोई दूसरा काम कोनी तेरे धोरै। तड़की उठ के रोण लागे है तू, सांझ हो जा तने इस घर में रोणा धोणा पूरा कोनी होंदा तेरा पर। बेबे, तन्ने तो बेरा ए दुख पड़ रहा है, कम से कम ये ताने मार के जख्म तो हरे ना करे। दुख? दुख मन्ने गेरे हैं के? ये दुख भी तन्ने गेर राखे हैं, तेरे करे कांड हैं ये। क्यों मेरा मुंह खुलवाण लाग रही है? चुप रह बस इबे, इसे में भलाई है तेरी। जो कुछ होया तेरे सामने होया, फिर भी तू या बात बोले है। ये सारी गलती म्हारी है? या गलती म्हारी है के? गलती तो तेरी, तेरे खसम की है। एड़ी लगाणी जरूरी थमने। इब कौन एड़ी लगा रहा है? वो तो जाणा था, चला गया। इब मेरे गैल लाग गई। के चाहो हो थम, नू बता दो। तेरे गैल लागण नै के? तेरे गैल के लाग गई मैं? काम की भी ना कहूँ के इब तन्ने? तो काम तो मैं कर ही रही हूँ। एक तो मेरे आगे तू रोया मत करया कर, हजार बार समझा दी, तेरे तै बता दी है। नी इस घर में तू भी जागी उसे की तरियां। नी आराम तै टूक खा ले पड़ के, खाण लाग रही ना, सबर कोन्या तेरा दिखै मन्ने। ऊपर आला तै डर, उसकी लाठी में देर सै, अंधेर नहीं। जब उसकी पड़ेगी ना, तो आंख खुल जाएंगी और फिर अफसोस भी होवेगा। तो कम बोल ले, यो ज्ञान मन्ने मत ना बांटे, ठीक है? यो ज्ञान की पोटली ना अपणे धोरै राख, नी बणा दूंगी तन्ने। ऊपरले तै डरां कन्ने डरां, ऊपरले तै तो तू डर ले बे। नू देख ले, तेरे आगे पीछे किम्मे भी कोन्या, खसम मर रहा है और बोलै तू इतनी है, तेरै लाग रही है खसम मर रहा है, हैं? अरे खसम मर जा ना, वा लुगाई कती कूण में बैठी रह, चुपचाप शांत रहवै है। कदे तो कहे घर का काम कर, कदे कहे रोंदी नहीं दिखणी चाहिए, फिर कैसे कूण में लाग जा। अच्छा, तू तो तन्ने ताने मारण तै मतलब है, तन्ने किसी के दर्द तकलीफ तै कोई मतलब कोन्या। म्हारे लेखा तै तू मर जा, इब तेरे खसम नै मैं रोऊं के? मेरा तो जिंदा जागता है, इब मैं क्यूकर रोण लाग जाऊं तेरे नै? ना, ना, मैं तो इसी उम्मीद भी ना करूं कि तेरा के किमी हो। मन्ने तो लागे है। उसको उम्र लगावे। झूठा मनता लगाण लाग रही है, कर ले इबे कदा काम है। हाँ, ये उल्टी इससे में बड़ जा, के प्यार है इसमें, ले मैं भी देख लूं के है इसमें। के करण लाग रही है? भांडे ताई तो मांजे ना हाथ नै। वे ही धोण लाग रही थी। भाई धोणा, एक बार ठाण बात दे चाल के, चल आगै नै दे। भाई धोण लाग रही थी। तमन्ना, क्यां तै रो बेटी? क्या हो गया? बातां का तो थमने भी बेरा है माँ, घर में ही रहो हो, कोई कसर कोनी छोड़ता मेरी गैल अन्याय करण में। ईब के हो गया बेटी? ताने मारे है माँ। क्यों? नू कहे, वो तो मर गया, तू आड़े के करे, निकल जा ना इस घर तै, के मर जा। ये तो आड़े घर सै। उनने ना बेरा माँ इस बात का कि यो मेरा आदमी का घर है। वे तो नू चाहवे बस निकल जा, ऊपर तै मारण की और धमकी देवे हैं। नू कहे तन्ने मारा तेरा आदमी। कुण लुगाई इसी जो अपना आदमी ने मारे? रो ना, मैं पूछ लूंगी के मतलब होया यो सारी हाण ताने मारण का, हैं? मरणा जीणा तो मालिक का हाथ में सै। वही तो माँ। बहुत बढ़िया माँ, के पूछ लेगी तू, हैं? अरे जो घर नै राखण का आदमी नहीं है, तू उसने घर नै राख रही, उसको सर पै हाथ न्यारा धरे, मैं पूछ लूंगी, मैं देख लूंगी। अरे तो इसका भी हक सै इस घर में। के हक था माँ, हैं? ओ धणी इसकी वजह तै मरया वो, ना या मर जा तो काम चल जा, उस दिन सही हो जा। अरे अभागण। के बकण लग रहा है? पहले तो इसकी जुबान कोनी डटी, इब इसके आंसू कोनी डटते। फिर इसका आदमी कोनी सिर पे। अरे तम सहारा सो, तम बन जाओ इसका सहारा। न्यू कहा करे, डूबदे नै तिनका का सहारा होया करे। डूबदे नै मैं तो पां और धरूं उसकी घेटी पे, दाऊं डूब जा। लिकड़ क्यों जा ना, किधर है इस घर में? जमा शर्म कोनी रह रही के? क्या खातर लिकड़ जा रहा है? मन्ने शर्म के करे है? मन्ने शर्म तो थमने आनी चाहिए। गंदे काम तो थारे हैं। देख कितनी बोलण लाग रही है, कितनी पर रह के बात कर। पर रह के नहीं, घेटी इसकी भी उतर जाएगी, मैं इन्हें बता दे। तू रहेगा फिर तो इस घर में। हाँ, मैं रहूंगा। क्यों रे माँ, तू की बोलण लाग रही है? इन्हें मार बाहर नै बगा के। अरे तो सारी हाण का छड़दम थोड़ी होए करे है, मार बाहर नै बगा के नै। लोग के कहेंगे? सही कहूँ मैं, सारी हाण याड़ा डै डै करेगी, इस तै बढ़िया इन्हें घर तै काढ। अच्छा, टेम पे सारी चीज याद आवे है, इसका माणस भी याद आवे है, इसका घर भी याद आवे सै, या इसी आई गई सै के? अरे म्हारी खातर तो या आए गए घरां की सै, या भी आए गई सै, ठीक है? अर तै माँ घणी मेर मत ले इसकी, ना तो कदे इसके गेली तेरे भी गुदड़े लदे, बताऊं मैं तेरे तै। हाँ, या तो दिखने लाग रही भाई, गुदड़े तो मेरे लदवाओगा बहुत, पहले लदवा दे रे, मैं पैर अड़ा रही सूं, गलती कर गई, मेरे हाथ कट रहे हैं, जे तन्ने बचा दिया ना, उससे पहले तू मरना था। ओहो, मन्ने दिख गया ढंग, इस आले आंसू तेरे सही रम गए। इसने सही पट्टी पढ़ा दी माँ। क्यों इसकी बात मानण लाग रही है? तेरी बहू तो पहलां आई थी या। फिर आई थी। और वो छोरा तेरे तै पहलां जाम्या था। तो तेरी कोख तै ना जाम राख्या था वो। मैं हूँ तेरी कोख का। इतना तो देख ले, इतने तो सोच ले। माँ, रहण दो, क्यों मेरी बाबत लड़ाई करो हो? तन्नै कोनी बेरा बेटी, मेरे बरगी सांपण तै इसे सपोले पैदा होंगे और वो फिर माँ नै ही खांगे और किसनै खांगे? स्याप अर सपोले का मन्नै कोनी बेरा माँ, अर ना मन्नै कोई मतलब राखणा। मन्नै मतलब यो राखणा है, या किस दिन इस घर तै जा अर किस दिन मैं इस घर में हवन कराऊं। पहले हवन ए करा ले, इसनै तो पाछै काढ दिए भाई। क्या हाथ रे, घर धो मांजणा पड़ेगा सुथरी ढाल। ठीक सै, यो अड़ंगा लिकड़्या पाछै। डिग लेगा, के किम लेके डिगेगा अड़ै तै? जा, जा, तेरी बहू किसे कूण में बैठेगी, सारा ला दी, खोआ धर ली उसकै धोरै। जा। शर्म तो कोनी आंदी होगी। ए बेशरम, खून में हाथ रंग रह्या है। न्यू सोच ना, मेरी वजह तै बच रह्या है। जे आज भी जागे न्यू कह दी ना मेरे छोरे नै मारया है, फेर कै मण बीघा कटेगी, बेरा है? मेरी फाक पड़ी थी मैं तो। जड़ै गोबर सै उड़ै तो बाहरदी कोनी तू। ये देखिए। ए माँ, मन्नै कोनी काढ़ी, वा महारानी काढ़ के गई है झाड़ू वाड़ा, देख के। उरै आ मेरे कानी, तन्नै बात बताऊं। मन्नै के कर दिया इब? के सोचे सै तू? एकली राज करोगी इस ढूंढ में? ना माँ, इसी तो कोई बात कोनी। के बात होगी? क्या खातर गेल्लै पड़ रहे उसकै, रांडी रंडवा बहू कै? माँ, के बोलण लाग रहे हो? होश में तो हो ना? के बोलण लाग रहे हो थम? छोड़, के करण रही हो? मैं के बोलण लाग रही हूँ? तू के करण लाग रही है अर के वो छोरा करण लाग रहा है? माँ। नू ना सोचियो अक थारा एकल्यां का घर सै, उसका भी हक सै। अर सब किमे उसका नाम करवा के मरया है बुढ़ड़िया। आगी के समझ में? डांग पर डेरा है, उठाऊ चूल्हा किमे धन कोनी होंदा। थारै समझ में ना आवे या बात? इसा तो कुछ ना कही माँ, काम की तो कही है। और घाट कोनी घालते तम। वो जी करै वो सुणा जा है खरी खरी, तेरा जी करै तू सुणा जा है। काम भी करावा, उसकै ऊपर आंसू अर तळै टूक न्यू राखो हो। माँ, थमनै इतनी दया कद पाछै आण लागी उस पै? मेरी बहू कोनी वा, बेटी है। अर मैं अपणे आलियां पै आ जांगी ना, तो अपणे घर तै कन्यादान करूंगी उसका। कदे न्यू रहो, थारा न्यू रहो हाथ में। सोच लिए या बात। के बोलण लाग रही है? तेरे पै समझाया कोन्या जावै टिंगर, अक चुप रह। थम भी माँ दोगली बात करण लाग रहे हो आज ही मेरे। मैं दोगली करूं हूँ, थम एकली करो हो। मेरे आली दिखै तमनै, थारे आला खोड़ कोनी दिखै। तो इसा हमने के कर दिया माँ जो के करके आए थे? रांडी रंडवा, बेरा होगा इस बात का, मेरी वजह तै बच रहे होंगे, फिर भी थम आग घाल रहे सो। चुप रह, सांस नहीं काढण देगी। रोटी खाण खातर मुंह खोल्या कर। अर या बात उस टिंगर नै कह दे। आगी के समझ में? कोई जरूरत कोनी उस बहू तै किमे कहण की। इस घर की पहले बहू वा सै अर पाछै तू। सुण गया होगा के कहूँ? ठीक सै माँ। समझ में कोनी आ भाई। माँ का आज के हो गया? आज तै पहले तो न्यू कदे ना बोली मेरे तै, और आज इतनी मेर करण लाग रही उसकी। अर या बात तो मैं समझाऊं थी उननै, अक देख लियो थारी माँ भी बदल जागी। बदल गई ना, असली चेहरा दिखा दिया ना माँ नै भी, अक मैं के हूँ। उस्से की मेर लेण लाग रही है। देख ले, हम किम्मे नहीं लागते, हम तो बस निरे काम काम करण के हाँ। आ जा दीपक, ओ दीपक, उरै आ बेटा। के करै था? हाँ? काम करूँ था। बन गया। दोनों कट्ठे चाल के आए सो। तो चाल के तो आए सो। चालण पे भी रोक लाओगे के तम? हम तो किते रोक लगांदे नै, थारा घेटी में गूंठा को दे राखे नै, आराम तै खाओ हो, पड़ जाओ हो। हाँ तो भाई, वो बहू नै समझा, ठीक है, हम बालक कोन्या, अक कदे वा घसड़ दे नै किम्मे हो कह दे। ठीक है। म्हारै भी इज्जत सै। ठीक है, दी सी। कहण दे वा कसर छोड़ै है रे। अरे एक आधी कह दे है, बेचारी काम करी जा, पूरा दिन लागी रह है, हैं? अच्छा। अरे तो काम कर लो, फिर एक बात बता, उल्टा सुल्टा थोड़ी बोल्या करै। इब तमन्ना में बेचारी में दुख पड़ गया। अरे तो तेरी भाण सै, उसनै संभालोगे, नहीं तो वा बेचारी एकली नू बालक मर कोन जाए के? तो एक काम कर ले बाबू, के तमन्ना मार दे, के मेरी बहू नै मार दे, म्हारै दुख गेर दे हो, हैं? हमनै बेरा पट जाएगा, क्यों रोना गेर राख्या हमारे ऊपर भी तुमने? तो बेटा किसी बात करण लाग रहा सै, कसा हमनै मार दे। अरे मैं तो नू सोचूं सूं, मेरा बेटा बहू कै 100-100 साल की उम्र लाग गई, अरे बेटा, थारी तो कोई बात ए कोनी, बात तमन्ना की है। कोना सुणे यो। बोल, ठीक बात है। तमन्ना की, फिर म्हारा ना क्यों सुनाण ला रहे सो? दुख पड़ गया, पड़ गया, हो गया। 12 किल्ले सम्राट जी काट लेंगे जिंदगी आपकी। अरे तू भाई होगा, तेरे मुंह तै अच्छी कोन लगती ये बात। मन्नै कोनी बनना इसा भाई, ठीक सै? बेटा। अरे ये साफ साफ नू कहना चाहवे, उसने उरे ल्याके ना देवी की ढाल पूजा, नू ही चाहते होगे ना, सा कोनी होवे। अर के लाए सिखाए करो थे, शर्म लिहाज कोनी आंदी थोड़ी बहुत? अरे बहू बेटा का घर पाड़न लाग रहे, अपनी विधवा बेटी का ढूंढ उरे बसाण खातर थोड़ी बहुत तो शर्म आनी चाहिए थमने दोनों ने। अक इतनी लंबी चौड़ी उम्र नू ही पी ली। देख लिया, तेरे मुंह पे भी ना डटती। अरे बेटी, कितनी बोलण लाग रही है। अरे इसी बात तो किमे हमने कही ए कोनी, छोरी खातर ए कही सै। देख, वा के थारी किमे लागदी कोनी, म्हारी एकली बेटी थोड़ी है वा, तेरी भी तो बाण सै, तेरी नणद सै। कानां पे पर्दे कोन पड़ रहे मेरे बाबू, अपने कानां तै सुनी है मन्ने भीतर खड़ी खड़ी नै, अर थमने बेरा कोनी मैं इसे घर में रहूं। ये तो के जुल्म हो गए, के गलत कह दिया, हैं? न्यू बता दे, तेरे ती गाल दे दी, धुप्पड़ दे दी, के कर दिया तेरे या ताई? लुगाई कोन माने, या तो मन्ने लागे वो जमाई मरा ना, उसकी जगह तू मर जानी चाहिए थी। हाँ, तो मन्ने ठा ले ना मगरमच्छ के आंसू काढे जागी, काढे जागी, तेरे शर्म लिहाज कोन रही माँ। ए बोड़िया, के बोलण लाग रही? शुभ शुभ तो बोल ल्यो। अच्छा, इब भी दुख सै के थमने, सारी उम्र तक काट ली, इब भी रंडेपा काटण का डर दिखा बाबू तने। स्याणी, चुप। चुगली करे हैं ये। इतने तो चाय बनाऊं थी, भी साजी करे, पर्दा टोपे था, मुंह मोज दी दोनों आके। ये यो एक कसर रह रही है, या और पूरी कर ले। स्याणी, ना बोल ले। के ना बोल ले? नू कहा करें, एक चुप सोया ना रावे। ये के मानने सै, ये तो दोनों एक से हो गए। वृद्धाश्रम इतने खुल रहे हैं, चले जाओ। अच्छा। तू के चाहिए ना इस उम्र में? या एक कसर रह रही है के? हाँ, या रह रही है। अरे बेटा। करवाओगी, म्हारा खड़ा करवाओगी के? बेटा, तू खड़ा खड़ा सुणन लाग रहा। अरे तेरे खातर के कोन करया हमने? बेटी भी इसकी जान पढ़ाया लिखाया, ब्याह थाया, सारे काम करे। कोई एहसान कोन करे, मेरा बाप ने भी पढ़ा लिखा के इस ढूंढ में भेज दी थी, क्या करता थारे घर में लत्ते धोण खातर, जूठे भांडे मांजण ने, अर मुंह के ऊपर कहण लाग रहे अपना बेटा के मार, बुला ली ना पुलिस, तो थारे 12 बाट 13 3 हो जाएंगे, 2 मिनट लागेंगी। हे भगवान। बस। ये औकात में रहा करो। जय तो कहा करूं, मत ना कहा कर। मान गई होगी ना बोल रहा स्याणी। अच्छा, ये नन्नू ना बोले स्याणी, पर दोनों ने कह दी। अरे बेटा, मन्ने तो नू ठाड़ थी, अक मेरा बेटा सै, हर किमी समस्या समाधान करेगा, मन्ने के बेरा, हमने उल्टा गल में घालेगा म्हारा ए। मैं ना करना समाधान, अपना समाधान खुद करया करो। ठीक सै बेटा। तो न्यू दिक्कत हो रही है, वो छोरी का के करना है, वो छोरी के नाम की टेंशन हो रही है। इनकी तो आदत सै, ये कोई आज नए नए करण लाग गए हैं। अरे टेंशन तो छोरी के ना क्यों होया था, जब भी न्यू रोया करते। टेंशन तो के छोरे ने समझाण की कोशिश करवा तू। हाँ, वकील जाओगे। देख ले, इसका नू कोनी, अक माँ बाप इतने दुख पा रहे सै, और छोरी दुख पावै सै, दो मीठे बोल तो बोल ल्यूं, हर किम करे कोनी, बोल तो सुथरा ले। एक बार भी फोन करके न्यू नहीं बूझी है, बेबे, चिंता ना करे, तेरा भाई तेरी गैल खड़ा है। अरे वा के पत्थर की बन रही है, उसका भी तो जी होगा, और जुल्म हुआ। रहण दे स्याणी, कोई फायदा कोनी, अपने तो कर्म में बेरा कोनी, भगवान ने के लिख दिया, पहले तो छोरी में दुख गेर दिया, इबे बेटे बहू भी अपने तो सर पर नाचे खड़े, अभी तो किमी कहण जोगे कोनी। देखो, बुरा पाट गया। भगवान जो करेगा वो बनेगी, कोई कहे का फायदा कोनी, आगे जिक्रा भी ना करी ढाल की बात का। मेरी किस्मत तो रूठी, मेरी गैल गैल माँ की और रूठ गई। देख बेचारी मेरे कारण कितना कुछ बर्दाश्त करण लाग रही है। ठीक उसने के तो कह दूँ, के ना कह दूँ, रोज का काम हो गया। कितने एक सुनेगी वो भी। तमन्ना। हाँ माँ। ले बेटी, वो इस कागज पर साइन कर दे, वो पिलसण वाला फार्म भर के आना सै। कित से करूँ? आड़ै सी कूण पे कर दे। उन्ने न्यू कही थी वकील ने, खाली कागज पर साइन करवा लियो उरै सी, और ऊपर किमे लिखना होगा वो आप लिख लेंगे। ठीक, एक और कर दे बेटी, आड़ै सी, ये आड़ै सी कूण पर। बस। यो काम तो गया हो, इब एक काम और कर दे बेटी। के करना है बताओ माँ। ए, रुक जा, बताऊं सूं। खड़ी होइए। नू कर, अपने दो चार सूटड़े सै ना, वो पहरण आले। माँ, मैं क्यां के सूट पहरूं? मन्ने तो यो ही बाणा बहुत। एक आधा तो ले रही होगी, ना ले रही तो न्यू कर, अपना लुग्गा तुग्गा किमे लेणा हो ले ले, अर अड़े तै दफा हो जा। दफा हो जाऊं मतलब माँ? सही कहूँ सूं मैं, थोड़ा कहे नै ज्यादा समझे। तू के सोचे थी, मैं तेरी मेर लेऊंगी? जब मैं इतनी गिर सकूं मेरे बेटा नै बचाण खातर, तो यो तन्नै घर तै काढण आला तो कुछ भी काम कोनी। माँ है तू, अर ये काम करते आने तेरी रूह कोनी कांपे के? चुप! माँ संदीप की सूं मैं, अर सुनीता की सासू। तू मेरे जेठ के बेटे की बहू सै। जेठ मर गया अर बेटा मर गया, तू के मांगे? मजबूरी में राख राखी थी। जमीन जायदाद घर सारा बुढ़लिया उसके नाम करके मरया था, अर उसका तै तेरा हो गया। यो कागज पे साइन न्यू करवाए हैं अर गोज में न्यू घाल्या, बेरा है। माँ, इस जमीन के कारण थारा बेटा गया है। मन्ने तो जब भी कह दी थी कि या जमीन थम ले लो, मैं तो आज भी एतराज तो तू के सोचा, जमीन दे के तेरे सिर पे गठड़ी बांध के जमीन की फिर भेजांगे? बहुत गलत कर रही है माँ। नू तोड़ के ना भगाओ एकदम तै, मैं कड़े जाऊंगी, कौन है मेरा? भाईचारा तै चली जागी, अक और किमे ले दे के जाणा है? भाईचारा तो कोनी, मैं बताऊं भाभी, किते कुएं में पड़ी है, झेर में लिकड़ी, हमने कोई मतलब कोनी। हाँ। और जमीन गई म्हारा आ, इब तन्ने हम के राखां? इस बात तेरे तै ठीक कोए नौकर राख लेंगे ना, तो वो ठीक सै। भाज भाज के काम तो करेगा। हाँ। इस बात का ध्यान राखिए इस बात का, कदे तन्ने उल्टा इस घर में आण की नीत में हो जा। ना। ठीक। ध्यान तो थम राखियो माँ, जिसा थम करण लाग रहे हो ना, इसका फल भगवान थमने जरूर देगा। हमने के फल देगा? एक विधवा की बददुआ है। यो पैन इसकी घेटी में गो दूं। एक फल था, वो हमने तोड़ के फेंक दिया, ये म्हारा लागेंगे फल, आई समझ में? गेर दिया नाली में ही वे। लिकड़। निकल लिया। अपनी गंदी जुबान तै गंदा ही बोलेगी। आगे नै टपाया भाई, देख्या के कहो थी? मैं तो न्यू सोचूं थी, अब उस खातर थमने मैं और धमका दी। इस दिमाग में किमे रख्या कर, मैं और धमका दी, और उसका आगे तेरे न्यू पैर पकड़ूं। यो काम तो थमने बढ़िया करवा दिया माई। बड़े खेडे खेले सैं, जब या जमीन नाम होई सै, इब न्यू कर। आया है। मुन्ना, बस, बस। न्यू क्यूकर बेटी? हैं? कोई कोना माँ, किसने देखे? तेरे भाई ने खंदा द्यूं है, न्यू एकली क्यां तै आई तू? मन्ने के न्यू बेरा था माँ, मन्ने न्यू आणा पड़ेगा। के बात होगी तमन्ना? न्यू तो मन्ने बेरा है अक बात बहुत बड्डी हो रही है, पर न्यू आओगी, न्यू ना बेरा था। कोरे कागज पे साइन करवा लिया, सब किमी खत्म हो गया माँ। अर इब जब किमे कोनी बचा, जब घर तै धक्के मार के निकाल दी। रो ना, न्यू कह्या करे, गरीब के अर दुखी के दो धक्के फालतू लाग्या करे, वो मेरी बेटी के लागण लाग रहे हैं। हाय, क्यों रो सै बेटी? सब खत्म हो गया, न्यू रोवे है। खत्म? न्यू तो धणी खत्म हो गया, न्यू तो कुणबे ने साइन करवा लिए कोरे कागज पे। हे भगवान। काढ दी घर तै। जमा ए कोन सोची। बेटी। के करण लाग रही सै? देख, तू चिंता ना कर, हम बैठे हैं ना दोनों जने, तन्ने संभालांगे, तन्ने रोणा कोन्या बस। बेटी ना, माड़ा मन ना करे। अब तन्ने क्यां की तकलीफ कोनी होण द्यां। म्हारी बेटी उरे रहगी, म्हारे आंख्यां आगे। इब तो चला गया, उसने तो कित तै ल्याऊं, पर वो कोई कसर कोन छोड़ूं बेटी। ये भाई भगवान के लेख सैं वो तो। ना, स्याणी, हिम्मत रख। ना बेटी, रोवै ना। न्यू कह्या करे, रोए तै बंदे का मान घट्या करे है। हाँ जी। मेरे एक जुल्म का के भगवान ने बिगाड़ दिया। बेरा कोनी छोरी के कर्म में के लिख राख्या सै। तमन्ना, तेरी भाभी बूझे ना, उसने कुछ ना बताइए बेटी। हाँ। और ना तेरे भाई ने। ना तेरे भाई ने। हाँ, बस तू किमे बात करनी हो ना, तो म्हारे तै बात करिए। हम समझां तेरे दुख ने, और कोई कोनी समझा। उनने नू कह दी मैं ठीक सूं, मिलण आई सूं। ठीक सै बेटी। हैं? और सजा हम अपना आप देख लेंगे। हाँ, और बेटी हिम्मत रख्या कर, हिम्मत का राम हिमाती हो सै, दुख आया सै ना, तो एक दिन सुख भी आवैगा। कोई ना। अच्छा, चल भीतर। ले जा छोरी ने। ध्यान राखिए, हैं? देख, छोटी सी उम्र में कितना दुख पड़्या सै। पहले तो धणी मर गया, अर इब सासरे आळां काढ दी, कती कोन सोची। छोरी का दुख देख्या भी कोन जा। अर ये बेचारी कितने दुख झेल लेगी। अर हम भी जिंदा जी लाश हो गए इसने देख के न, बस नू हांडां फिरां जरूर सां। हे भगवान, इसी तो किसे में ना करिए जिसी म्हारे में कर राखी सै। जीजी, बात होई के? आखिर ऐसा के होया जो नणदेव जी की जान चली गई? भाभी, थारे तै के लकोणा है? माँ अर बाबू आगे तो मेरी हिम्मत ना पड़ी बताण की। इब तो इनने जमीन नाम करा ली, धक्के मार के निकाल दी। फिर जो 12 किल्ले आवे थे, वे 12 की 12 करवा ली? कोरा कागज पे साइन करवा के इनने जो लिखणा था वो लिख दिया। अर रही बात थारे नणदेव की जान की, तो वा भी इस जमीन का चक्कर में गई है। गई है? मतलब, के हो गया जमीन का चक्कर में? अटैक आ गया, के बीमार थे, के एक्सीडेंट हो गया? घर में रोज की लड़ाई रहा करती, उस लड़ाई के चलते मैं खेत में जा रही थी और ये देवर देवराणी मन्ने मारण खातर गए थे और वे आगे, मेरी जगह अपनी जान दे दी। तुमने कुछ भी ना करया? के करती मैं? कम से कम लड़ते तो सरी, अपना धणी का खातर बोलते तो सरी। माँ ने मुँह बंद कर दिया। नू बोली, तन्ने किमे ना कहना बेटा, मेरा एक बेटा बचा है, वो भी चला जाएगा। पर थारे पे के बचा? थारे पे तो कुछ भी ना बचा ना। थारी तो जिंदगी खराब होगी ना। कम से कम अगर उसके खातर लड़ लेते तो थारा मन में नू तो होता कि मेरा धणी ने आज इंसाफ मिल गया। इब अपना आप ने खुद माफ कर पाओगे सारी उम्र? ना भाभी, कोनी कर पाऊँ माफ खुद ने। सारी जिंदगी अफसोस रहेगा। पर इब किमे कोनी हो सका, सब किमे लुट लिया, बर्बाद हो लिया। बात करके देखोगे? तेरा भाई तै करके देखो बात, ना। दोबारा केस गेर देवांगे। के होगा ये भाभी, केसां में केस है, सारी जिंदगी निकल जाएगी कोर्ट के धक्के खांदे खांदे, पैसे लागेंगे वे न्यारे। अर किमे कोनी आणी जाणी, मन्ने बेरा है, सब किमे नाम हो लिया। पर फिर भी तमन्ना, उनने धोखा तै नाम करवाया है। धणी ना था तो कम तै कम किल्ले तो थे, उनका सहारा तू रह तो सके थी। आज देख उनने के करा, दर दर की ठोकर खाण खातर मजबूर कर दी तू, धक्के मार दिए। जिस माँ ने तेरे तै या बात कही कि केस वापस ले ले, वा माँ कुछ ना बोली जब तेरे धक्के लागे। उसी ने धक्के मारे हैं, उसी ने साइन करवाए हैं, उसी की चाल साजी है सारी, सब किमे उसे का करया धरया है। वा शामिल थी, मीठी बनकर खाती रही, और मैं पागल किमे ना समझ पाई। तो रोवे ना, चुप हो जा। देखांगे अगर किमे हल लिकड़ेगा तो, और ना तो कोई बात कोनी, जो होना था वो हो लिया, तेरा घर रहा, किते जाण की जरूरत कोनी। ठीक सै, उरे रह। अरे बार बार मत रोवे, आंखें फोड़ेगी के। चल बाहर बैठ जा थोड़ी देर, जी राजी हो जाएगा। कुछ ल्याऊं खाण का? ठीक सै जी तो। बेटा संदीप। माँ, एक बार डॉक्टर धोरै दिखा लो ना, ले चलना आज और एक बार, के बेरा आराम होए जावे। डॉक्टर ने जवाब दे दिया बेटी, न्यू बोल्या घरां ही सेवा कर लियो जितनी करे जा। देख, के होणी जागी है, हैं, छोरा के। बेटा, किमे खा सकदा नी, किमे पी सकदा नी, किमे बोल सकदा नी। के बेरा, मन्ने तो न्यू लागे जो आपां ने तमन्ना गेली करे ना। बस माँ, इब क्यों नाम लेण लाग रहे उसका? उसे की तो हाय सैदण लाग रही है। हाँ बेटी। बात बात पर वा ए तो कहा करती, अक थारै भी आग आवैगी, थारै भी आग आवैगी, उसकी ए सेध रही है माँ। यही बात मैं कहना चाहूँ कि वो छोरा तड़फता गया, अर आत्मा रोंदी गई उसकी तमन्ना की। उसमें बेटा बोल ना तू, तेरे खून आ जाएगा मुंह में। बेटा संदीप है। माँ, पाणी ले आऊंगी। संदीप है, पाणी। संदीप, संदीप, संदीप है, संदीप रे, संदीप है। सुनो के एक बार। संदीप है। सुनो के एक बार, उठो। ए बेटा। माँ, एक बार देखियो। जिसका डर था वही बात होगी। ए बेटा, यही बात तो मैं कहूँ थी कि सांसां का कोई भरोसा कोनी। नहीं, मन्ने के बेरा था। अरे बेटा, इतनी देर का बेटा रे, रे बोल ना रे। संदीप, बेटी। माँ, एक बार कह दो ना, एक बार कह दो ना, बोल ले। के कह दूं? अक बेटा तू उठ ले, माटी हो लिया ही भी हो। के उठे था बेटा रे, मन्ने वो मात मारी, सब क्या है। मेरी जो असली पूंजी थी आज लुट गई। मेरा के रह गया बेटा? अरे जिस माँ का गाभरू बेटा मर जाए, उसके धोरै के रह जाए बेटा? मैं क्यों नहीं मर गई रे तेरे नाम की? मेरी दुनिया उजड़ गई बेटा। अरे संदीप, उठ ले बेटा। माँ, दुनिया तो तेरी के, दुनिया तो मेरी भी उजड़ गई माँ। मेरे धोरै के रह गया, मेरे धोरै के बच गया माँ? मैं थारे तै समझाया करती, रहण दो, मत आई लो किसे की। उठ लो। बेटा रे। सुनीता, सुनीता, ए संभाल बेटी अपणा आप नै, संभाल। सुनीता, ए सुनीता, बैठी हो बेटी। सुनीता, सुनीता, सुनीता है। भगवान, इब के करूं? इब दोनों मुट्ठी खाली होगी। अरे मालिक सच्चा, मन्ने भी ठा ले, मेरे नाम का कड़ै लुक गया तू। अरे कोई तो जीण का राह छोड़्या होंदा, मैं जी के के करूंगी? बेटा भी अर बहू भी, मेरे तो कोई कांधा देणिया भी कोनी। अरे कौन आओगा मेरे? मैं तो काग उडाणी कर दी बेटा। अरे इस ओड़ घर में कौन रहेगा? मेरे खाण नै आओगा बेटा? बोले बेटी। माए। सब कहना। ए माँ। हाँ। या बड़े लोग ना मरवा कारी है, समझी? या उड़े इसे इसे भरणे भर के आ रहे जिसकी कोई हद नहीं। मुंह कानी के देखै है? तेरे मुंह तो अच्छी कोना लागती। तक और, अरे इसी टींगरी उरा के ना बैठ गया, 70 खसमां नै लेके ना उठा, उसने मरवाया, शर्म लिहाज कोनी आंदी इसने। के खसम लेके बैठ गई? क्यों उल्टी उल्टी बात करे हरजू, हैं? सही बात। बोलण की तमीज कोनी आवे? तो के बोलूं और? अच्छा भी बोलूं के कुछ इसके खातर है? इसने खुद ना बताई, ये खुद कातिल है उसकी। कातिल वो होया करे जिसने अपने हाथां तै मारया हो। इसने मरवाया है, ठीक। अरे इसकी तो इतनी हिम्मत भी कोनी के केस कर दे और उसके ऊपर, है ना बेबे? तू शामिल थी उनमें खुद धक्के खाण में गेले। तू खुद नू चाहवा थी कि तू जिंदगी तै बरी हो जा, उरा आवे, नई जिंदगी की शुरुआत करे। बस भाभी बस, किमे तो सोच समझ के बोल ले। ना बोले, इसके मुंह का आगे मैदान पड़्या है, इसका जी करेगा ना न्यू बोलेगी। इन्हें न्यू ना बेरा अक दूसरे के जी पे के बीता है, अरे या किस हालात में आ री है। 12 किल्ले की जय बोलिया या उस देवर के खातर है, और उसके खातर ही आपका लोग ने मरवाया ही। मैं उल्टी बोलूं के? ए बोड़िया, चुप हो जा। बाबू चुप हो जाओ, किमे बेरा ना बात ना, आदमी के नाम पर धब्बा हो इस घर में। क्या है, क्या कोनी बेरा? इसने बेचारी ने किम्मी कोनी करया। और तेरे सच्ची बात का बेरा है कोनी। ना तो इसने के करया, इसकी मूर्ति चिणवा दूं के चौतरा के ऊपर? ना, वो बर्बाद हो गए, उनका ऊट मटीला उठ लिया। तने इस बात का बेरा सै के नहीं? के हो गया बाबू? हाँ, वो छोरा मर गया, कैंसर होगी उसका तो। अर उसके कैंसर की सुण के वा बहू देख के तो मर गई, वा एकली पड़ी सै बूढ़ड़ी उड़ै, उनका तो उजड़ लिया घर। तो स्याणा, किसे नै साची कही है, बड्डा बोल नहीं बोलना चाहिए आदमी नै, ना किसे का बुरा करना चाहिए। मेरे कानी ना देखै, मन्नै कुछ ना करया है। तन्नै कसर कोनी छोड़ी। अर मेरी बेटी अपणी दुख में आ री थी आड़ै, ठीक है? अर ये है ना, इसे इसे मुंह ना बणावै। एक बात बता बेबे, मन्नै मारा तेरा लोग? कोनी मारा ना? तन्नै मारा है ना? ना बहू। झूठी। इसनै कोन्या मारया। बेटी। सब किमे इसके हाथ तै करवाया गया है। हमनै बेरा सारी बातां का, ठीक है? इब या दूध की धुली होगी के 2 मिनट में? करवाया गया, हमनै बेरा सब क्याहें का। इसकै आगै किमे ना कहवै, ना या मानण नै तैयार, ना या सुणन नै अरे तैयार। कहूँ क्यों कोनी? बेटी। माँ। माफ कर दे बेटी, मन्नै मेरे करे की सजा मिल गई बेटी। क्यां की माफी? मन्नै माफ कर दे, मेरा कुछ भी ना रहा। अरे चौधरण, अरे या के बालक सै रै या? इन्नै के देख लिया था जो तुमने इसकी गेल्यां इसा करया? हैं? अरे न्यू तो सोच ले कम तै कम, अक बालक के जी पै के बीतेगी। ठीक सै या बिराणी जाई है, पर यो हाल, अरे कोई दुश्मन भी ना करै रै ओड़ बालक पै यो हाल। हमनै तो इसका सहारा बणना चाहिए, या पहली दुखिया थी। अरे बहू भी न्यू कहा करै बेटी हो सै, रही तो खही बेटी करके छाती कै लाणी थी। अरे रही खही कसर वो साइन करवा के काढ ली, या घर नै खा ज्या थी के? मेरे कुछ भी ना बचा, वो जमीन, वो घर सारा उड़ै है बेटी। बच्चे भी कोन्या चौधरण। मन्नै माफ कर दे बेटी, मन्नै भगवान सब किमे देखै सै चौधरण। बहुत जुल्म करे। भगवान का न्यू करै, देर सै अंधेर कोनी। मेरी बेटी है ना, जिसी भी है, मेरे घरां 100 सेर की है, अर मैं अपने आप राख ल्यूंगी चौधरण। ना जी। गलत। मेरा घर खुल जाएगा। मेरा यो है बेटा। के रह गया जब मेरी बेटी का उड़ै? न्यू बता दे ना, खसम इसका ना, देवर इसका ना, किल्ले इसका ना, घर इसका ना, के रह गया मेरी बेटी, के करके ले जा? आए बेटी, तेरे पै इतने जुल्म करे अर तू फिर इनकी मेर लेण लाग रही सै। ये तो अब माणस कोनी, कसाई सै। और मेरी बेटी पेट तै है, मेरे बेटे की आखिरी निशानी, मैं मेरे घरां ले जाणा चाहूँ, तुम माफ कर दो। लोग न्यू कहा करै। हमनै तो आप कदे पराए कोनी समझे। बेटी, मैं हमेशा माँ समझी, उननै भी, मन्नै भी। पर आप कदे ना समझ पाए कि आपका बेटा की बहू हूँ, वो बेटा है। बेटी, मैं उनकी बातां में आ गई थी, मेरा भी लालच की पट्टी बांध दी उननै। अर न्यू बोले, नहीं तो तमनै दोनों नै सूत्यां नै मारांगे। मन्नै तेरी जान बचाण खातर यो खेल खेल्या था बेटी। चौधरण। मैं अपणे गुनाह कबूल करूँ। तो आप उरै फोन करके बता भी तो सको थे ना, मन्नै बेरा ना इसतै के के कही है, अर इसके चक्कर में इनतै बेरा ना के के कही है। बेटी, तेरा कसूर कोनी। जो बुरे कर्म करै ना, दुनिया न्यू कह दे, कीड़ां की कूंड मिलेगी, पर ना, सुरग नरक आड़ै है। जो मन्नै देख्या मेरी आंख्यां तै, आज के है मेरे धोरै? कुछ भी कोनी, दोनों हाथ खाली है। तेरे नै तो कर दिया, तेरे नै तो कर दिया। अरे भगवान तै न्यू कहा, जो मुंह तै अर जो आंख्यां तै भी दूसरे के बारे में गलत सोचै अर गलत देखै ना, मैं उननै भी ना बख्शूं। उनका भी हिसाब किताब इब्बे लूंगा इस धरती पै। कहवै ना लोग आगै होगा, आगै किसनै देख्या है? सही कहो। आड़ै हो है जो किमे हो है, अच्छा भुंडा, न्याय पाणी, बड्डे छोटे की, जब तो कहा करै ना, अरे बड्डे की दुआ ल्यो, बददुआ ना ल्यो, फलोगे फूलोगे। कोई भी अपणा होगा ना, वो कदे बस माँ, बस। ऐसा नहीं, लोग आग्रह है, उरै कर ल्यो अर उरै भर ल्यो। अर क्यां खातर करो सो? अरे खाली हाथ आए थे, खाली हाथ जाओगे। थारै सेती सुई भी कोन जा। अरे यो लोभ क्यां खातर है? ये मेरी बेटी के संस्कार हैं जो इतना होया पाछै। अर इसनै न्यू बेरा हा, आगै मेरी कोई कोन्या रुखाळ करणिया। अर जब भी तेरी गेल्यां जाण नै तैयार है, इन्नै संस्कार कह्या करै। इसकै आगै इसकी माँ खड़ी है। गलती म्हारे तै भी हो रही सै। ना तो मन्नै कदे थारे तै सुख दुख की पूछी, ना कदे मेरी भाण तै पूछी मन्नै। हो सके तो माफ कर दियो। बेटा, मरया पाछै के है, अगली खोड़ तैयार है, पर जो बुरे करै ना आदमी, वो आड़ै बदला ले ले है। या सारी देखी होगी आपने। पहले कदे कैंसर की बीमारी कोनी थी, कदे खून में शुगर ना होया करदी। ये करणी के फल है, आदमी खा सकदा ना, पी सकदा ना, बोल सकदा ना, इलाज करवा सकदा ना। इसी बीमारी चाल गई, ये हमारे कर्मां की सजा है। कोई ऐसा काम ना करो जिस तरह मेरी ढाल एकला रहणा पड़े। एकलापन के हो, वो मेरे ते पूछो। मौसी, हमने हमारी आँख खोल दी। बाबू, उसको माफ कर दी। कोई बात कोनी बेटा, तेरा समझ में आ गई। यार, न्यू कहते हैं, माँ बाप तो भगवान का रूप हो सै, और उनकी जितनी सेवा कर ले ना, वा थोड़ी। भगवान हर एक घर में कोनी जा सकता, लेकिन उसने एक माँ, एक बाप बना के भेज दिया। अर म्हारे बालक तो समझ जाएंगे, अर हम भी म्हारे बालकां की समझ जावांगे, पर तम भी समझ जाओ, माँ बाप दोबारा नहीं मिल्या करते। एक कब जन्म देंगे अर एक कब मिलेंगे। माँ बाप की सेवा करोगे ना, तब फल जरूर मिलेगा। कह्या करे, कोई भी माँ बाप होया, अपने बालक का बुरा कोनी सोचे। Our new कह्या करे, इस धरती पर तै के लेके जाणा है, मुट्ठी बंद करके आए थे अर खोल के जावांगे। तन पे कपड़ा भी गैल ना जावे, जिसा भगवान ने भेजे थे ना, उसा ए अपने धोरै बुला लेगा। तो मत करो इसे पाप, जिन तै भगवान भी नाराज होवे। अरे भगवान हमने क्यां ती भेजा है? न्यू भेजा है, धरती पर जाके सेवा करो, अच्छे कर्म करो, अपने दुख सुख बांटो। अर हम के करां हां? आके न मैं, मैं, मेरा, मेरा, तेरा, मेरा, कुछ ना है तेरा मेरा, जो कुछ है सब अपना है। अपना करके करोगे ना तो भाई, मैं न्यू कहूँ जिंदगी भर सुखी रहोगे ना। तो जिसने भी मैं कर दी ना, उसकी मैं कदे कोनी फली है। मैं रावण की ए ना रही, वो तो बहुत बड़े ज्ञानी था। तो भाई, हाथ जोड़ कर सब तै प्रार्थना है, एक छोटी स्टोरी थी जो आप तै समझाने की कोशिश करी गई है। अच्छी लागे, लाइक शेयर कर दियो, और इसी के साथ मेरी पूरी टीम की तरफ तै राम राम।